जणो चौधरी वाली बात। हाँ। वो कहे तीर नी तो तुको ही। तुको ही सही। पहला रे टाइम में जमीन रा पट्टा अपने नाम है। हाँ, कोनी। राजाओं रो राज हो। अरे। एक दिन बरसात हुई। खमा। राजा साहब सड़िया घोड़े। घोड़े। हाथे हाथे कोमदार ई सड़िया। घोड़े, घोड़े। कि भाई किणे किणे खेडूते हळ जोतरिया, किणे नी जोतरिया, जोई ना। हाँ। जेड़े एक 80 बर रा डोकरो। अरे। हळ खड़े। खमा। जो घड़ी तो बळदियों री जोड़ी जावे अठीने। अठीने। घड़ी जावे। अठीने। ओळ पाधरी नी आवे। हाँ, हीरकी नी आवे। जणो ए राजा आपरो घोड़ो रोक्यो। अरे। राजा कहे रे चौधरी सूको, सूको। सूको। चौधरी आपरा बळदिया रोक। हाँ। के दो बाया तीर, एक बायो तुको, सूकण आलो। चूको। अन हूँ नी। चूको। राजा न कोमदार आया रावळे। अरे। राजा कोनों रा कासा वे। हाँ। मोटो आदमी वे कोनों रो। काचो होई। राजा रे कोन वे तो होन नी, होन वे तो कोन नी। कई राजा जोगी अगन जल ज्योंरी उल्टी रीत। रीत। और डरते रहो परशुराम ओसी पाळे। प्रीत। और जल जोगी जमराज अग्नि से अलबत डरना। अरे। अरे भूल चूक महाराज भरोसा कदी नहीं करना। राजा तो राजा वे। हाँ। राजा के कोमदारों। अरे। आपे उठे दन रो फरता। हाँ। मैं चौधरी ने कह रे, चौधरी सूको, सूको। सूको। चौधरी के दो बाया तीर, एक बायो तुको न सूकण आलो। चूको। इनो कऊं मतलब वे? हाँ, अर्थ कऊं वे? कोमदार के सा काले केऊं। हाँ। तो के भलो ही काले कह दो। अरे। पण काले इन बात रो उत्तर आणो चाहिए। नी तो नी रावळे में थोरा बींटा गोळे। हाँ। कोमदार घरे गया, चिंता लागी। कोमदार के किने पूछो? हाँ। कोमदार गया नाथ जी कने, भूपनाथ जी। ए लो, अमली वाली। हाँ, के नाथ जी इनो कऊं मतलब है? हाँ। नाथ जी के भाई इन बात रो मने ठा कोनी। तो के हालो किने कने, सरपंचों कने। हाँ। सरपंचों कने गया के सरपंचों के भाई इन बात रो आपने ठा है नी। हालो किशन सा कने। हाँ। गया किशन सिंह जी कने के भाई इन बात रो मोने ठा कोनी। यूं करते कर दिन बद गयो। अरे। अने काठो अंधारो पड़ियो। हाँ। अने इने विचार कियो कोमदार। अरे। कि दिन हमार ऊग जाई। हाँ। अन रावळे मो अपना बींटा गोळ हो जाई। अने क्यों नी चौधरी रे घिरे जान पूछता हूँ। हाँ, फेस टू फेस। रात रो जान चौधरी घिरे दरवाजो बजायो। चौधरी के कोण है? हाँ। इने के तो हूँ कोमदार। अरे। तो के रात रो क्यों फरो, कईं मोंगा तो? हाँ, क्यों नींद खराब करो? कह रे आडो तो खोल। अरे। चौधरी आडो खोलियो। खमा। कि मैं न राजा दन रो फरता। हाँ। अन राजा थोने कह्यो, चौधरी सूको, सूको। चूको। थे के दो बाया तीर, एक बायो तुको न सूकण आलो। चूको। अन हूँ नी। चूको। इनो कऊं मतलब? हाँ। चौधरी के रे, आधी रात है। हाँ। हमें कोमदार आया। आया है। इनो मतलब बात री पीड़ तो पक्की है। के देखो कोमदारो। हाँ। फोकट में बात रो अर्थ मिले कोनी। घिरे रिपिया है। अरे। सौंदी वाला हालता रिपिया पहला। खमा। अकेशाही, विजयशाही, तुर्रेशाही, भोणिया। हाँ। तो कि वे तो रावळे हूँ लायोड़ा घरे घणी पड़िया। घणी पड़िया है। तो के खोंड वाली बोरी है खाली? हाँ। के हवे। अरे। तो के आधी बोरी कन रिपिया लियाओ जको बात रो अर्थ हुणा दे। हाँ। कोमदार देख के रे रावळे में रहा तो रिपिया तो भले परा लाओ। हाँ। नी तो सुबह बींटा गोळ हो जाए। अरे। कोमदार दौड़िया, खोंड वाली बोरी आधी कीनी। खमा। अन दो एक दुबा भले ऊपर बाळिया के हावळ नी हुणाए तो। अरे। लेन गयो के लो रिपिया लियायो चौधरी। हाँ। चौधरी के बे बढ़िया साडा भर दे। अरे। दो साडा भरिया। खमा। पण बोरी रे खूणे में थोड़ा रिपिया बध गया। अरे। कोमदार के चौधरी ने के रिपिया बधिया थोड़ा, ए पासा ले जाऊं? हाँ। चौधरी के क्यों, तेरे बाप को बंट, मेरे घिर लायड़ पासा ले जे। ले जे। वो बड़ी भुड़कियो भर दे। भर दे। भुड़कियो ही भरियो। हाँ। कि हमें हुणाओ। अरे। उणे कह्यो चौधरी। खमा। कि राजा जिज्ञासु वे। हाँ। राजा है जाणकार वे। हाँ। राजा हमजू वे। अरे। राजा मने होच हमजन पूछ्यो। अरे। कि का तो भाई इणे ब्याव करियो कोनी। अन जे ब्याव करियो है, अरे। तो इने औलाद होई कोनी। अन जे औलाद है, अरे। तो औलाद कपूत है। बीजो 80 बर रा डोकरो हळ क्यों खड़े? हाँ। कईं न कईं तो चूक है। जणो मने कह्यो चौधरी सूको, सूको। हाँ। जणो मैं पाछो कह्यो दो बाया तीर, एक बायो तुको सूकण आलो। चूको। दो तो मैं ब्याव करिया। अरे। तोई रामजी टाबर दियो कोनी। पछे एक घरघरणो ही लायो। हाँ। तोई रामजी टाबर दिया कोनी। जण हूँ कठे सूको? हाँ। मैं तो लुगाया तीन लायो, ए बैठी घोड़े रा कोन वेज। हाँ। वो देवण आलो सूको। अरे। इणे के रे बात अन बात रो मळी आधी बोरी रिपिया गमा दिया। अरे। पण इणे के इणु पहला तो भाकर होयोड़ो। खमा। कोमदार घरे रुकिया। अरे। सुबह उठिया। अरे। हनोन करी। हाँ। कपड़ा पहरिया। हाँ। खड़ाऊ पाज बांधी। बांधी। अन रावळे में पेश हुआ। अरे। राजा री नजर पड़ी। हाँ। राजा साहब कह रे चौधरी। हाँ। कोमदारो, उण कालोनी बात रो काई होयो? काई होयो? कोमदार डक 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 हंसे। अरे। हंसो कीकर? हाँ। कि हंसे कहूँ, आ तो मामूली बात है। हाँ। टाबरों वाली बात। हाँ, छोटी की बात है। कि है जकी कह दो। हाँ। कि कईं कोनी चौधरी, दो ब्याव करिया, एक घरघरणो लायो, रामजी टाबर दियो कोनी। हाँ। जणो चौधरी के दो बाया तीर, एक बायो तुक्को सूकण आलो। चूको। राजा के इतनी बात होती। हाँ। तो कोमदार मने काली कह दे तो। अरे। वो न मती वो। हाँ। और रात रो चौधरी मळे न आयो रो। आयो रो। आज हूँ एकलो ही जाऊं। हाँ। राजा साहब सड़िया घोड़े। अरे। चौधरी हागे जगह वो हळ खड़े। खमा। राजा घोड़ो रोकन कह रे, चौधरी सूको, सूको। अरे। चौधरी के दो भरिया साडिया ने एक भरियो भुड़को। भुड़को। अने वो सूकण आळो सूको, ऊनी कोमदारी सूको। हाँ। मैं तो मारे कोम पक्को कियो।